तो म्हारे पिताजी के मुंडे ओपेड़ो नानी बाई को मायरो। तो कवे नरशीला की डीकरी रे नानी बाई हो नाम, अरे ब्याई बा श्रीरंग घरां नगर अंजार सुख धाम। नरसी जी जूनागढ़ के मायने प्रेमी सज्जनों, 56 करोड़ की माया को धणी हो और राधा रुक्मणी सुत भामा कालंदी जामवंती सगळी राण्यां भगवान कृष्ण ने एक बार भेळी होर पूछ्यो, बोल्यो, भगवान, थांको साऊं मोटो भगत कुण है? राधा पूछो तो रुक्मणी को, रुक्मणी पूछो तो नरसी को नाम, राधा पूछो तो नरसी को नाम। राण्यां कहबा लागी, महाराज, वो 56 करोड़ की माया पर सांप बणेड़ो बैठ्यो है, थांको नाम कदे मुंडा हूं लेवे कोनी, अर थे को म्हारो साऊं मोटो भगत है। तो भगवान कहबा लाग्यो, राण्यों, आज को नहीं, सात जलमां को ही भगत है। हर जलम में बहुत मोटो पीसाळो सेठ बण्यो है और अंत में म्हारा नाम पर सारी माया लुटार फक्कड़ बण गो है। राधा रुक्मणी बोल्या, म्हे तो कोनी मानां। अगर ई जलम के मायने ओ नरसी 56 करोड़ की माया लुटा दे तो म्हे मानां के थारो मोटो भगत है। प्रेमी सज्जनों, नरसी जी का दो ही ब्याह हुएड़ा। नानी बाई के सागे माँ कोनी ही, माई माँ ही। तो नरसी जी के गुरु को नाम हो पीपा जी। अब भगवान राधा रुक्मणी ने वार्ता दिखाबा की खातर पीपा जी को रूप धारण कर्यो है, नरसी जी के घरां पूग्या है जूनागढ़ में। नरसी देखकर बड़ो खुशी हुयो, हे महाराज, बहुत दिनां हूं पधार्या हो। हे गुरुजी। जणा बोल्यो, मैं अठे बातां करबा कोनी आयो। कुण? पीपा जी कह रिया है, भगवान पीपा जी को रूप धार राख्यो और नरसी ने कहे, बोल्यो, मैं अठे नरसी बातां करबा कोनी आयो और न कोई ज्ञान देबा आयो। मैं तो थारे सूं मिलबा आयो हूं के भाई म्हारो जो चेलो है बीने देख आऊं। क्यों के अब मैं पोंछड़ी को आयो हूं, ओरूं कोनी आऊंला। बोल्यो, कारण? बोल्यो, म्हारा मरबा का दिन सांकड़ा आयग्या है। अब अता ई दिनां का पावणा हां नरसी, तो मैं तने ओ सुई और डोरो देबा आयो हूं। नरसी बोल्यो, क्यों? बोल्यो, म्हांके तो रिवाज ओ है के मर जाए के जणा कड़ियां के कणकती कोनी छोड़े है, बा ई तोड़ ले। सागे क्यूं कोनी ले जाबा दे, म्हांके तो रिवाज ओ है मरे जणा। अब नरसी तू 56 करोड़ की माया भेळी कर राखी है, इने तो तू सागे ल्याईसी की, तो एक काम कर, ओ माळो सुई डोरो भी सागे लियाजे बेटी का बाप, गाडा में छायला को कांई भार हुए। अब नरसी जी की आंख खुल गई आ बात सुणता ही। अरे तेरा भला हो जाए गुरुजी, आज इयां की बात कियां करी है, तो गुरु की सैन हुवे। सतगुरु कहे ने देवे सैन, सैन में बेगम दर्शाई। नरसी जी उठकर पग पकड़्या, हे महाराज, है जसी बात बताओ, पग कोनी छोड़ूं। आज वालो सो ओ मामलो तो कदे ही कोनी हुयो के थे इयां की बात करियो म्हारे कने के सुई डोरो लियाजे सागे, अर मैं 56 करोड़ की माया सागे लेर आस्यूं। तो कहवे भगवान आपको वो दिव्य स्वरूप कुछ क्षण के लिए नरसी ने दिखायो। तो नरसी जी कहवे, 56 करोड़ की माया लुटाबो चालू करी, 11.5 मन्ना लाग्या लुटाता लुटाता। लुटाकर फक्कड़ बण जावे। नरसी जी के एक ही बेटो हो ब्रह्मानंद। अब नरसी जी भगवान का भजन करे, माया लुटाकर फक्कड़ बण गयो और बा गरीबी स्थिति। अठीने कहवे नानी बाई नगर अंजार के मायने श्रीरंग जी के घरां मंदरूप जी ने परणायड़ा। और नानी बाई के कहवे एक नारायण नांव कर देवर हो, और एक नणद, बड़ो खोड़लो स्वभाव हो नणद को। तो कह पहले का जमाना के मायने राखी रेडीमेड कोनी मिल्या करती, हाथ सूं भाण आपका भाई की खातर राखी बणाती। अब नानी बाई ने घर का काम मूं जियां ही फुर्सत मिलती तो कह राखी बणाया करता। नणद ने झाळ आई जको कोस राखी नानी बाई का हाथ हूं और कह बळता चूल्हा के मांय गेर दी। बोल्यो, घर को तो सारो काम पड़्यो है और थाने अठे राखियां बणाबो सूझी है। अब नानी बाई अणेसो करियो, नणद बाईसा, सूण तो बहुत माड़ा करिया है और रक्षा को बंधन हुवे है और थे बळती अग्नि के मायने म्हारा भाई की राखी गेरी है। अब कहवे नानी बाई दूसरी राखी बणाई है और जूनागढ़ की ओर रवाना हुया है। अठीनो कहवे ब्रह्मानंद ने सर्प डसबा के कारण मृत्यु होगी, एक ही भाई हो। पण नरसी जी तो कहवे संत आदमी हो, कोई भी अणेसो कोनी करियो, क्योंकि संसार में कोई कोई को कोनी है। ओई वे ज्ञान प्रकाश। कहवे ने, कई वर भूत पिता घर अपना, कई वर पूर पिता अपना। कुण सा जलम में कुण तो कोई को बाप हुवे है, कुण कोई को बेटो हुवे, ई चीज को कोनी ठा। आज जको आपणो बेटो उसके गेल का जलम में आपणो बाप हुलो वो। नरसी जी फक्कड़ बणेड़ा बैठ्या, अठीनू नानी बाई पूग्या राखी लेर और कहबा लाग्या, सारो मामलो ही बदलेड़ो दिख्यो। कोई टेम में लाखां पर लेखण चाल्या करता, नरसी जी आण को नगर सेठ हो, आज बीकी बा गति देखी नानी बाई। सारी बात को ठा पड़्यो कि 56 करोड़ की माया लुटाकर फक्कड़ बण गयो। तो नानी बाई कहबा लागी, बोल्यो, म्हारो भाई ब्रह्मानंद कठे, मैं बीके राखी लेर आई हूं। जणा नरसी जी बोल्या, कुण सा भाई की बात करे है? संसार का भाई कोई का ही भाई कोनी हुवे। बिने तो सर्प डसगो और काल ने प्यारो होगो। अती बात सुणी रे नानी बाई विलाप करबा लाग्या। जणा नरसी जी ने भी अणेसो आयो, मन में विचार कर्यो, रे बाई तो अणेसो कर लियो। तो कहवे कृष्ण भगवान की मूर्ति पड़ी और नरसी जी नानी बाई ने कहबा लाग्या कि संसार को सांचो भाई है ने, जणा है बाई ओ, राखी बांध इके, अर भाई का जता काम होए, जता का जता अगर सांचा मन सूं राखी बांधसी तो ओ करसी। क्योंकि नरसी जी ने तो बड़ो विश्वास होगो भगवान पर कि नहीं खंड में, नहीं पिंड में, नहीं ब्रह्मांड आकाश में, कहत कबीर सुनो भाई साधो रहता है विश्वास में। जकां ने विश्वास योग बांके भगवान हाजरिया हजूर आयो है। अब नानी बाई पाछा आपके ससुराल में चल्या जावे और कई दिनां बाद में कहवे नानी बाई की बेटी न्यानगी को ब्याव मंड्यो। तो कहवे श्रीरंग जी घर को ब्राह्मण हो कोकल्यो, बी कोकल्या ब्राह्मण ने बुलाकर प्रेमी सज्जनों झूठी सांची कुंकू पुत्री लिखाबो चालू करी। मन में विचार कर्यो कि नरसी कन देबा लेबा ने तो क्यूं है कोनी, पण कहवे ब्याव को सूण हुवे के कुंकू पुत्री तो कहवे है भात न्यूतबा की खातर देणी पड़े, तो इसलिए कोकल्या ब्राह्मण ने बुलाकर प्रेमी सज्जनों कुंकू पुत्री लिखाबो चालू करी। अब दोराणी जिठाणी अरे नणद भोजाई रामा, अब सब मिल बैठी आई के कागद कलम दुआत मंगाया, लेखक लियो रे बैठाई के। अब 25.25 मण लिखो सुपारी जोशी, दो मेवा की बोरी, 1000 थान थे लिख द्यो कापड़ा, लेता आवे ब्याई बापड़ा। अब नौ गाडा थे काजळ का लिख द्यो। जणा कोकल्यो ब्राह्मण मुंडा कानी देख्यो, बोल्यो, नौ गाडा काजळ का? या ब्याव करो हो, काळो मुंडो करछो ब्याव में। नौ गाडा ही कोई काजळ का व्हिया करे? बोल्यो, म्हाको सगो अर म्हे लिखबाळा, तने काई मतलब है, थारो काम लिखबा को है। क्यों के नौ गाडा काजळ का लिखा द्यो, जो काजळ उपाड़बा में कई साल लाग जाए, जो आपणा ब्याव में पूगे ही नहीं। अब प्रेमी सज्जनों, लिख कुंकू पत्री और कोकल्या ब्राह्मण ने पकड़ाई है और श्रीरंग जी घरां के बाहरले मांडे ल्यार कोकल्या ब्राह्मण ने कहबा लाग्या, रे कोकल्या, बोल्यो, बी नरसी कने लेबा देबा ने क्यूं है कोनी, तो इसलिए ब्याव सलट्यां पछे तने जूनागढ़ में पूगणो है। जे तू पहली पूगो और वो बठे 16 सूरदासां ने लेर अठे पूगो, तो आपणा ब्याव की शोभा गमा देलो। तो आराम सूं बासा लेतो लेतो जाजे, अर तने आयड़ा ने तेरो ब्याव को नेगचार है जको दूणू चौगणू मैं देऊंला। कोकलियो ब्राह्मण मन में विचार करियो के नेगचारां की खातर ही तो फिरां, दूणो चौगणो मिल जाए जणा म्हे ही पछे बासा लेता लेता ही जास्यां, ब्याव सलट्यां पछे पूगांला। निर्भय रो थे तो, बोल्यो। अब कोकलियो ब्राह्मण गजानंद भगवान ने हाथ जोड़कर देखो नगर अंजार सूं रवाना हुयो है। अब कोकलियो बिरामण चाल्यो कर मनड़ा में रोस रे। अरे बोल्यो भागां ताई पूग्यो बांको, कुण ने देवे दोष। ओ बोल्यो भागां ताई पूग्यो बांको, कुण ने देवे दोष। अब हार गयो बिरामण देवता करियो परिमाण रे। हारी गो बिरामण देवता करियो परिमाण। रे बोल्यो ओढ़ ली रे धोती वो तो सो गयो खूंटी ताण। बोल्यो ओढ़ ली रे धोती वो तो सो गयो रे खूंटी ताण। अब आकाश से आयो श्री ठाकुर को विमान रे। आकाश से आयो श्री ठाकुर को विमान। रे बोल्यो जूनागढ़ पूगा दिया बाने दिन उगंता भाण। ओ बोल्यो जूनागढ़ पूगा दिया बाने दिन रे उगंता भाण। भगत भी छल प्रभु सारे सब काज रे। ओ जी भगत भी छल प्रभु सारे सब काज। रे बोल्यो नानी बाई का मायरा की ठाकुर जी ने लाज। बोल्यो नानी बाई का मायरा की ठाकुर जी ने लाज। ओ जय जय नारायण हरि रे हर का नाम से तेरी दुविधा दूर करी रे, बोलो प्रेम से हरि। अब कहवे कोकलियो ब्राह्मण घणा ही पगमोळ्या करिया, धीरे धीरे चाल्यो, क्योंकि श्री रंग जी को केड़ो बासा लेता लेता चालस्यां अर ब्याव सलट्यां पछे पूगणो है। कोकलियो ब्राह्मण चाल्यो कर मनड़ा में रोष, अरे भागां ताणी तो पूगगो अर वो कुण ने देवे अब दोष। गांव बारले मांडे एक बाग हो, बठे ताणी तो पूग ही गो। अब कहवे हार गो है ब्राह्मण देवता, कर्यो है प्रमाण, ओढ़ ली धोती र वो सो गयो है खूंटी ताण। एक शिला पड़ी मोटी सारी जंगल में, जो बीके ऊपर सोयगो बेले बेले ही। अठीनूं कृष्ण भगवान मन में विचार कर्यो, ले भाई जोशी तो सोयगो, अर ओ कोनी पूगे, आगली साल ताणी यां चाल्यां। तो आकाशा से आयो है श्री ठाकुर को विमान, अर जूनागढ़ पुगा दिया है बाने दिन उगंता भाण। अब कोकल्यो ब्राह्मण पणियारियां की बोल्यालो सुण अर जाग्यो। भगवान कांई कर्यो, जूनागढ़ का पणघट के ऊपर ले जार शिला उतार दी। अब आंख्यां मूसळर बैठ्यो होयो तो कोकल्यो ब्राह्मण मन में विचार कर्यो, रे सोया तो हां जंगल में, अर च्यारूं मेर भीतड़ा ही भीतड़ा दिखे, ओ कांई ऐलान हुयो। अबे पणियारियां मन में विचार करे, भाई, ओ कोई ब्राह्मण है, अति मोटी शिला आई कठूं, न कोई गाडा की लीक दिखे, कोई भूत लियायो, पलीत लियायो, कारण कांई है? अर ऊपर वो ब्राह्मण देवता सूतो है, लोट्यो डोर कने पड़्यो है। अब पणियारी वाला ने कोकल्यो ब्राह्मण कहबा लाग्यो, बोल्यो, गांव कुण सो? बोल्यो, जूनागढ़। बोल्यो, हैं? बोल्यो, हां। बोल्यो, कुण सो जूनागढ़ है ओ? नरसी आलो ही है के? बोल्यो, हां, सागे बो ही है नरसी आलो ही। कोकल्यो ब्राह्मण मन में विचार कर्यो, रे तेरा भला हो जाए, ओ कांई नाटक हुयो है? आपां तो काल चाल्या अर आज पूगा। अब कोकल्यो ब्राह्मण मन में विचार कर्यो, पूग तो गा जणा क्यूं भूखा मरबा में सार है? घरां को गेलो पूछ ले, जको रोटियां भेळा तो वां चाल रे। पणियारियां ने गेलो पूछे, तो पणियारियां कहबा लागी, रे कोकल्या, बियां तो नरसी का घर छाना ही कोनी रे। बोल्यो, क्यूं? बोल्यो, 16 सूरदासां का इकतारां का तरनाट उठ रिया है, ढोलक मजीरा बाज रिया है। आतरा हूं ही ठा पड़ जाए के नरसी आलो घर ओ है। पण फेर भी तने दो चार बातां म्हे बता द्यां के बी आला घरां की सैनाणियां कांई है। अब आमी सामी गळियां रे सीधो हो जा पांड्या पार। आमी सामी गळियां सीधो हो जा रे पांड्या पार। रे बोल्यो केल झबूके मैं था नरसी जी के द्वार। बोल्यो केल झबूके मैं था नरसी जी के द्वार। आमा सामा ओबरा रे तिलक मंड्या। हो जी आमा सामा ओबरा रे तिलक मंड्या। रे बोल्यो सूर्या स्यामी भजन करे जठे चल्यो जा पांड्या। बोल्यो सूर्या स्यामी भजन करे बठे चल्यो जा पांड्या। आंगणिया में बड़ता जोशी की उलझ गई धोती। आंगणिया में बड़ता जोशी की उलझ गई धोती। रे बोल्यो सूर्या स्यामी सोच्यो पांड्यो करे है डंडोती। बोल्यो सूर्या स्यामी सोच्यो पांड्यो करे है डंडोती। भगत भी छले प्रभु सारे सब काज जी। ओ जी भगत भी छले प्रभु सारे सब काज। रे बोल्यो नानी बाई का मायरा की ठाकुर जी ने लाज। बोल्यो नानी बाई का मायरा की ठाकुर जी ने लाज। जय जय नारायण हरि रे हर का नाम से तिरी, दुबल्या दूर करी रे बोलो प्रेम से हरि। कहवे आमी सामी गलियां सीधो तू हो जा पांड्या पार। अर केळ झबूके है मैं था नरसी जी के द्वार। बोलो केळा को रूंकड़ो बियाला घरां के मुंडा कई है और पूरा गांव में कठे केळा को रूंकड़ो कोनी, साऊं मोटी सेंदाणी तो आ है। अब कोकलियो ब्राह्मण उठाए लोट्यो डोर अर नरसी जी आळा घरां कानी चाल्यो तो कहवे आंगणा में बड़ता जोशी की उलझ गई है धोती। पहली आज भी पुराणी हेलियां लाजिया जगह के बीचली आगळ लागेड़ी होती, बीके एक कूंटो लागेड़ो है, बी कूंटिया के मांय धोती उलझ गई कोकलिया ब्राह्मण की। अर खाय तड़ाचर पड़्यो। आंगणिया में बड़ता जोशी की उलझ गई धोती। अरे सूर्या स्यामी सोच्यो आयो है जको करे है डंडोती। सूरदास मन में विचार कर्यो, कोई आयो है जको आडो पड़ रही है, लंबो फसर दंडवत प्रणाम करिए आपां। ना दूसरो सूरदास कह रहे, कुण आयो है? कोई जीमबा को बुलावो देबा तो कोनी आयो है के? ना दूसरो कह रहा, आपां आंधा आदमी ने कुण फोड़ा घालो? कठे सिराळो कड़ावलियो अठे ही ल्यायो है जीमाबा की खातर, ओ खुड़को कां को है, ढुलतो कोनी गो है। पण नरसी जी आळी सारी सापती ही आंख्यां, वो देखता ही जाण गो तो नगर अंजार को कोकलियो ब्राह्मण है। अब कोकलिया ब्राह्मण ने उठकर नरसी जी गळे लगायो है। अरे कोकलिया, बहुत दिनां हूं आयो। जणा कोकलियो ब्राह्मण बोल्यो, दिनां हूं कांई आयो, आ कुकुपुत्री संभाळो। पण बोल्यो, कुकुपुत्री बांचबा हूं पहली म्हाळी सुणो। बोल्यो, कांई? बहु चाल्यो भूखा मरूं। बोलो, हे नरसी, बहुत दिनां को चालेड़ो हूं, तू जाणे नगर अंजार हूं जूनागढ़ पूगबा में कत्ता दिन लागे, लगतो चाले तो ही 4 दिन लागे। तो बोल्यो, मने 4 दिन हो गया, कठे बासो ही लियो कोनी हूं, रोटी को टूक ही कठे खायो कोनी हूं, अत्ती खाता ही में आयो हूं थारे कने। बिनो कौन ठा के एक रात में पुगायो भगवान, पण झूठ बोल्यो। बहु चाल्यो भूखा मरूं और कबहू न लियो चून। थाळो सगो श्री रंग कर ली म्हार से मसकरी, म्हारो जळ्यो जाय है खून। बोलो, थाळो सगो म्हारे सागे बहुत ठाडी मजाक कर ली। अरे नरसी, तेरे कन देबा लेबा ने क्यूं अठे है कोनी रे, मन भात आळी कुंकूपत्री पकड़ार थारे कन भेज्यो है। म्हारी तो आ गोडा तुड़ाई झूठी होगी रे, भूखा मरूं भाईड़ा। जणा नरसी जी तो कहे संत आदमी हो, दोरो कोनी मान्यो बात पर। नरसी जी तूमो दियो और आटो ल्यावो मांग, लकड़ी ल्याजे आवतो म्हारे नहीं लूण को काम। नरसी जी तूंबो दियो, बोल्यो, कोकलिया ब्राह्मण, सारा गांव में आपणो ही पट्टो करायड़ो, या माले एजेंसी छुड़ायड़ी है ई बात की। तू आटो मांग ल्या, भूखा मरे तो। अरे लकड़ी ल्याजे आवतो, म्हारे नहीं है लूण को काम। कोई बाड़ खेड़ की बोल्यो लकड़ी भी कोस ल्याजे, अर अलूणी नहीं भावे तो थोड़ो बहुत लूण भी मांग ल्याजे। खोखलो ब्राह्मण मन में विचार कर्यो रे, बाछ्यां चराता जणा तो गाम में ही घणा ही है। मैं तो आ सोची के ठिकाणा में चालस्यां, अर दो-चार दिन चीकटा रोटा आपां भी खास्यां, पण ओ तो सामू आपण कनूं मंगावे। खैर कोई बात कोनी, ले नरसी आ कुकूपत्री। अब नरसी जी कुकूपत्री हाथ में ली तो ऊपर लिखेड़ो हो प्रेमी सज्जनों श्री हरि। आपां कोई भी कुकूपत्री लिखां तो ऊपर श्री हरि लिखे, नीचे नाम नरसी को। नरसी जी तो कहबा लाग्यो, रे वा रे सांवरा, ऊपर नाम दियो जको तो मायरो भरसी र नीचे नाम नरसी को दियो, वो तो बैठ्यो भजन ही करसी। बोल्यो, ए मायरा जाणे र भरबाळां का काम जाणे, ए ऊपर ही ऊपर लाडी टिकायत नाम तेरो लिखे, देख ले। ओ मायरो तन्ने ही भरणो है, आपां तो बैठ्या बैठ्या भजन करांला। नरसी जी ले कुकूपत्री र कहवे, द्वारका का गेला के ऊपर एक पीपळी को पेड़ हो। पंथ द्वारका पीपळी, अब धरती पत्रिका जाय। नरसी जी पाछो फिर्यो, ओ यदुपत लीनी उठाय। नरसी जी कुकूपत्री पीपळी का पेड़ में मेल और कहवे, तू जाणे थारो काम जाणे। पाछो बावड़्यो तो कहवे, कृष्ण भगवान भी कुकूपत्री ने उठार द्वारिका ले जावे। अब नरसी जी तो पाछो घरां कानी आ रियो और वो कोकल्यो ब्राह्मण काई बे सूरदास हूं बातां करे बैठ्यो बैठ्यो। और कोई दूसरी बात कोनी करे, कोकल्यो तो एक ही बात करे कि काई सूरदास जी रोटड़ी खा ली, खास्यो भाई, रोटियां खा ली, अब जीमो लाग भाई, वो आप वाली तक में लाग रियो के रोटी खावां। फेर घर के मायने जको पावणो आवे वो जकी ज्यादा बात करे ने जणा समझ जाणो के ई बात कींके मन में है। रोटियां ही रोटियां की बात करे जणा समझ जाणो चाहिए वो भूखो है। जणा कह नरसी जी के घराली को थोड़ो खोड़लो स्वभाव हो, नानी बाई की सागे माँ कोनी। जियां ही बा भात आली बात सुणी, जणा तलड बलड करबो चालू कर दियो। अर ठिकाणा को आयोड़ो बामण बीके कानां में सारी बातां पटक दी आपका घर की, के म्हाळा घर की स्थिति काई। तो नरसी जी के घराली कोकल्या ब्राह्मण ने कहबा लागी, अरे मैं झावा भर भर पीसूं, मैं तो कूंडा भर भर पोऊं।